ऐसे विंग झटक ना, कमर मटक, तू लचक लचक के यूं ना भटक। हर नजर नजर है तुझ पे, तू जरा संभल संभल के रहना रे। है इस कदर किया हशर के नींदें सारी उड़ गई रे। मुझे तो बस तेरी फिक्र, तेरे चक्कर में भूला सारा जहां रे। मसकली मसकली, तू कहाँ चली, कहाँ चली? ओ मसकली मसकली, कहाँ तेरी गली, तेरी गली। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज के जो ब्लॉग वीडियो हे बहुत ही डिमांडेड वीडियो हरे, काबर कि मोर संगवारी मन के ही डिमांड हरे। हाँ, सबसे पहली मन बोले रहिस कि ब्राइडल मेकअप बताबे, ओकर बाद फिर नॉर्मल मेकअप बताबे, काकि जो ब्राइडल मेकअप रथे वो दुल्हन मन के या फिर कि हमर मन के थोड़ा शादीशुदा वाले मन के भी ब्राइडल मेकअप फिट खा देथे, है ना। और जो गर्ल्स रथे, मतलब कि हमर जो बहिनी मन हे, संगवारी मन हे छोटे छोटे, तो ओमन ला नॉर्मल मेकअप के जरूरत रथे, काकि गर्ल्स लुक में चाहिए रथे ओमन ला करके, है ना। तो ये बहुत डिमांडेड वीडियो हरे, तो आज आप मन ला मैं हा नॉर्मल मेकअप बताहूँ मैं हा कि कैसे करथे, एक पार्टी वियर मेकअप बताहूँ, मतलब कि आप मन ला नॉर्मल मेकअप नहीं, नॉर्मल मेकअप बोलहूँ तो फिर तो घर में हमन जैसे डेली यूज़ करथन वैसे टाइप के मेकअप हो जी, मतलब कि पार्टी वियर मेकअप बताहूँ आप मन ला। तो अभी मैं वीडियो शूट करत हूँ रात के 10:30 बजे। तो सोचो अभी रात के 10:30 बजत हे और मैं दिन में तो नहीं कर पाहूँ ब्लॉग शूट ला, है ना। तो अभी अब जात हूँ, थोड़ा सा ड्रेस ला चेंज कर लेत हूँ, फिर दूसरा ड्रेस में मिलत हूँ आप मन से। संगवारी हो, फाइनली मोटी हा तैयार हो गए हे, मतलब रीना हा, कि मैं आप मन के लिए डिमांड में मेकअप वाले वीडियो बनाए बर। और ये हा पूरा अपन ड्रेसिंग में खोदा खादी करत हे, सब मेकअप के सामान निकालत हे। और हमन हा रात में ही शूटिंग करत हन और कल भी रात में शूटिंग करे रहे हन, तो हमर अधिकतर वीडियो हा रात में ही शूटिंग होथे संगवारी हो, काबर कि दिन में हमन ला समय नहीं मिले और रीना हा दिन में आराम के जरूरत हे। तो फिर ये हा देखो तैयार हो गए हे। और तैयार नहीं हों अभी। मतलब तैयार नहीं हों मैं। आप मन ला तैयार होते हुए देखाही, अभी सिर्फ ड्रेस चेंज कर डरे हे। कैसे? यही वाला ड्रेस में बनाहूँ करके। ये वाला ड्रेस में, काबर कि पार्टी वियर मेकअप बनावत हूँ आज। मतलब नॉर्मल जैसे मेकअप है ना? नहीं, पार्टी वियर मेकअप थोड़ा सा अलग होथे। नॉर्मल मेकअप तो हमन जो घर में यूज करथन, क्रीम पाउडर वो रथे ना। ऐसे का? हाँ, अब ब्राइडल मेकअप वाला होथे, टूरा हरे ने संगवारी हो, नहीं जाने हैं। हाँ, हमला का पता का का मेकअप होथे। तो लेकिन संगवारी हो, मेकअप के सामने और असली चेहरा बहुत फर्क हेवे। देखबे, अभी ये असली चेहरा हरे, देख लो। देख लो, देख लो, मैं कैसे दिखना है। देख लो, देख लो भाई, पहली से। अब मेकअप करे के बाद देखू आप मन, हाँ। इतना भी बुरा नहीं दिखों मैं, हाँ। का? इतना भी बुरा नहीं दिखों मैं संगवारी हो। नॉर्मल में कैसे दिखता हूँ, मेकअप के बाद कैसे दिखता हूँ, तेला कमेंट करके बताओ। तो ये देखो, ये सब सामान निकालत हे, ये सब सामान निकाल डरे हे और कुछ कुछ बचे हे तेला निकालत हे। हाँ, पेंसिल। पेंसिल। आईब्रो पेंसिल जी, आईब्रो पेंसिल। हमला तो एक ठो पेंसिल पता है, लिखे वाले कलम। अब तुहां का? अप्सरा, अप्सरा, अप्सरा पेंसिल पता है। और तुहां मन के का का पेंसिल आथे, हमला का पता भैया? हाँ। कैसे? बिल्कुल भाई। ए मोला रात में बार बार परेशान करके वीडियो शूटिंग कर कर, तो संगवारी हो, इतना मेहनत करथे। पर्स से का निकलिस हे देख तो। गिदगिदहा पैसा, 5-5 रुपया। अरे भैया, कॉलेज जात रहेन तब के हरे। वहा दे, कॉलेज लाइफ के पैसा हरे अभी तक। ऐसने पैसा निकलथे तो अब्बड़ खुशी होथे। अब एकर एक कलाकारी देखात हूँ। ये देखो एकर पॉकेट ला, कब के पुराना जमाना वाले वापस सिले। अच्छा, पुराना जमाना नहीं है, मैं खुद सिले हूँ। और स्केल विस्केल सब है, पढ़ाई के समय के हरे है। कैसे? एला ना संगवारी हो, मैं बना हूँ। ऐसने ना पॉकेट अगर सीखना चाहत हो तो बता दूँ, मैं बता दूँ। वो तो नॉर्मल है, सब ला आ जाता है। नहीं है, एक प्रोसेस अलग है, बहुत से। तो स्टिचिंग वाला चैनल में बता देबे तो फिर देख ली संगवारी मन है। कैसे संगवारी हो, सही बोला ना? चलो तो फिर स्टार्ट करें। चलो करो। चलो। और कुछ बचे हैं? नो। नो। चलो तो फिर लाइट वाइट लगाया जाए भाई, तबे तो मोटी चमकही, मतलब रीना। होशियार। अब मैं मोटी बोले बर छोड़ू संगवारी हो, मैं ह रीना बोलहूँ। तो संगवारी हो, मैं बता देत हूँ, ए ना मोटी बोले बर नहीं छोड़ सके, मैं गारंटी देत हूँ आप वाला नहीं छोड़ सके। काबर कि जब मैं मोटी बोलता हूँ तो दूसरा संगवारी मन ह, मतलब कइसन संगवारी मन ह मोटी मोटी करके ना कमेंट कर देथे, तो एला बुरा लगथे कि नहीं? मतलब बुरा नहीं लगे इसे, तो मैं सबसे पहले बता दूं, जब ये मोला मोटी बोलथे ना, तो अगर कोई इंसान हा, अभी यूट्यूब के बाद तो नहीं बता सकों, पर जब हमन यूट्यूब में नहीं जुड़े ना, अगर कोई इंसान हा मोला मोटी बोल देतिस, तो एला इतना जोर से गुस्सा लगे ना। हाँ, तो गुस्सा लगथे त का करूँ अब, मोर तो आदतेच हो गे, जइसे सब कोई बोलथे, ए जी, वो जी, जान, जानू, बाबू, सोना, तो ये सब मोर बोले के आदत नहीं है। तो फिर मैं सिर्फ शॉर्टकट में मोटी बोल देता हूँ, प्यार से मोटी बोलता हूँ। तो अब रीना बोले लगही लगत है मोर ख्याल से। रीना बोलबे ना, रीना बोलबे, मैं तोर से बात नहीं करूँ। का बोले? रीना बोलबे, मैं तोर से बात नहीं करूँ। मत कर, कब तक नहीं करबे? देख लेबे, देख लेबे। तो संगवारी हो, अपन कमेंट करके बताए ला, मोटी नाम बोलना चाहिए? मोटी बोलना चाहिए कि रीना बोलना चाहिए, ये ला आप मन डिसाइड करके बताओ। नाम लेके बोलना चाहिए रीना, कैसे? सही बोले हो ना? तब से मैं हा सुधारे के कोशिश करूँ अपन आप ला कि रीना बोलूँ करके। ते मोटी बोल, नहीं, जब तक मोटी नहीं बोले तब तक मैं सुनों नहीं, मोला आवाज देते रहबे। तो तोर मेकअप के सामान निकले नहीं अभी तक? पूरा निकल गया। संगवारी हो, अपन ला दिखात हूँ का का निकाले हा। ये देखो, ड्रेस के मैचिंग में झुमका, और ये हरे स्पिंज सस्ता छाप पाउडर, और ये कॉम्पैक्ट, ये सस्ता छाप नहीं है भैया, ये बहुत महंगा वाले हरे। कलर बार के। कलर बार के। और ये लिपस्टिक, और ये हरे काजल, और ये हरे फाउंडेशन कलर्स बार के ही, और ये हरे कलर्स के आईलाइनर। आईलाइनर, यही यूज करथे। ये आई शैडो, सब कलर के अपन कलर के मैचिंग के हिसाब से लगा सकत हे। एला सब पता है, ब्यूटी पार्लर वाला के पति ये लगथे। और ये है प्राइमर। वाह, सब चीज नाम और ये हरे मस्करा, सब कलर बार के यूज करथे, देख लो। आईलाइनर है, आईलाइनर है। आईलाइनर हरे, आईलाइनर हरे बोलत हे। मस्करा। और एक और लिपस्टिक, दो दो लिपस्टिक काबर? हाँ। और ये कंघा, कंघी नो हरे, कंघा हरे, हाँ। मस्करा अच्छा याद दिलास, मस्करा भुला गे हूँ। और ये कुछ हरे छुटर फुटर सामान, लैक्मे लिखा है भैया, कहाँ का लैक्मे भसका देस रे? वाह, पहली के रहिस मोर पास। हाँ, लैक्मे के सामान लगास। चलो फिर फटाक से सेटअप कर देथन, फिर आप मन के लिए वीडियो शूट करथन, ठीक है? आप मन वीडियो में बने रहो बस। तो फाइनली मैं आ चुके हवं और आज आप मन ला बताने वाला हूँ मैं पार्टी वियर मेकअप। और जे संगवारी मन ह दुल्हन मेकअप और ब्राइडल मेकअप अभी तक नहीं देखे हो मोर वीडियो में जाके, तो जल्दी से जाके देखो, काकि ऊ में बहुत ही अच्छे से बताए गए ब्राइडल मेकअप और दुल्हन मेकअप कैसे करथे। और जो घर में हमर मन के पास में आसानी से वो प्रोडक्ट यूज होथे, सिर्फ वही सामान से बताहूँ मैं, है ना। तो आज अपन बताहूँ पार्टी वियर मेकअप। तो सबसे पहले बता देता हूँ कि अपन चेहरा में कुछ भी चीज अभी नहीं लगे है, ओनली धो के आ हूँ, रात में 10:30 बजे आ हूँ, मतलब 11 बज चुके हेवे, नाइट में शूट करत हूँ। तो देख लो मोर चेहरा में कुछ भी नहीं लगे है, देखो पूरा नॉर्मल से है, है ना। काबर पूरा धो के साबुन से अभी आत हूँ। तो चलो फिर स्टार्ट करथन वीडियो ला, ज्यादा देरी नहीं करथन। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला बता देना चाहत हूँ कि मैं जो भी प्रोडक्ट यूज करूँ वो आप मन ला आसानी से आप मन के पास में रही भी और आसानी से छोटे मोटे दुकान मन में भी आप मन ला उपलब्ध हो जही, है ना। तो अब मैं सबसे पहले अपन चेहरा में लगाहूँ मैं यहाँ प्राइमर, है ना। तो प्राइमर काबर लगाथे, वो ला बता देता हूँ। प्राइमर ह लगाए से का है, हमर चेहरा में जो पसीना वसीना आथे ना, ओमन सब क्लियर कर देथे, मतलब कि पसीना आ नहीं दे, प्राइमर ह रोक के रखथे, है ना। अभी तो फिर मोरे चेहरा में पसीना आवत है, काबर कि पंखा ला बंद करके मैं हा आप मन के लिए वीडियो ला शूट करत हूँ और गर्मी के दिन चलत है, है ना। तो प्राइमर लगा लेना है, कतना कन निकालत हूँ तो वो दिखा देत हूँ। आप मन अपन चेहरा के हिसाब से ही प्राइमर ला निकालहू, है ना। मोला जितना जरूरत है उतना ही निकालत हूँ। ये देखो, सब साइड लगा लेना है चेहरा में, है ना। ये ध्यान रखो कि सबसे ज्यादा पसीना कहाँ पे आथे, है ना, वहां पे सबसे ज्यादा लगाहू। तो मोर तो यहाँ पे सबसे ज्यादा पसीना आथे। मुच्छी के बाद में बहुत पसीना आथे और तो वहीं पे मैं सबसे ज्यादा प्राइमर लगाई हूँ। तो देखो प्राइमर लग चुके हैं। और हाँ संगवारी हो, प्राइमर लगाए के बाद कम से कम मिनिमम आप मन 5 से 10 मिनट ओला बिल्कुल सेट होए के लिए ओला पूरा छोड़ दो प्राइमर ला, है ना, तबे वो सेट हो पाही। और अगर तुरंत आप मन करो तो फिर मेकअप से कोई फायदा नहीं हो, मतलब प्राइमर लगाए से कोई भी फायदा नहीं हो। तो मतलब 5 मिनट हो चुके हैं, तो अब मैं लगा लेता हूँ फाउंडेशन, ये भी कलर बार के है। जहाँ पे थोड़ा सा डार्क जैसे होही ना अपन की स्किन, जैसे कि यहाँ पे काकरो काकरो रहथे, है ना, मैं बता देता हूँ, मोर तो नहीं यहाँ पे डार्क, पर यहाँ पे जेकर डार्क रहथे ना, ओमन थोड़ा सा ज्यादा यूज करहू। और ब्यूटी ब्लेंडर के सहायता मैं नहीं लेत हूँ, और एकर कारण नहीं लेत हूँ, काबर कि बहुत ही कम झन के पास में ब्यूटी ब्लेंडर हा रथे, है ना। ओकर कारण मैं बिना ब्यूटी ब्लेंडर के यूज करके आप मन ला दिखात हूँ। और ब्राइडल मेकअप में ब्यूटी ब्लेंडर में यूज करके पूरा मेकअप ला सेट करके दिखा रहे हैं। तो ओमा आप मन देख सकते हो ब्यूटी ब्लेंडर के यूज कैसे करथे तेला, ठीक है। फाउंडेशन भी पूरा तरीका से सेट हो चुके है। तो अब हमन लगाने वाला हन कॉम्पैक्ट, ओकर से पहले हमन लगा रहे हैं फाउंडेशन, ओकर से पहले लगा रहे हैं प्राइमर। ओकर बाद में अब लगा लेती हूँ मैं थोड़ा से लिप बाम, ताकि जब लिपस्टिक लगाऊँ तो फिर लिप अच्छा से रहे, नरम रहे, और फटे वटे रहथे, ओला सेट कर देथे ओहा। लगा लेती हूँ मैं यहाँ आईब्रो पेंसिल। तो पहले यहाँ से लूँ, ओकर बाद यहाँ से एक कोना बना लूँ, ताकि कोना जो बनथे ना तो शेप दिखथे आईब्रो के, है ना। अब लगा लेना है काजल। तो ये काजल जो है तो नॉर्मल वाले हरे, ये वाले काजल कोई ज्यादा हैवी काजल नो हरे हा। तो ये हा ब्लू हेवन के हरे। ओकर बाद अब हमन लगा लेना है मस्करा। तो सबसे पहले आई शेडो लगा लेथन, लाइट कलर के लूँ। संगवारी हो, फाइनली मोर पार्टी वियर मेकअप लुक तैयार हो चुके हे। कैसे लागत हे ओला कमेंट करके बताओ। ये देखो पूरा तैयार होए के बाद में, और बाल तो ज्यादा कुछ नहीं बना हों, सिर्फ काकि एकदम ज्यादा रात हो गई ना, तेकर कारण सिर्फ पफ बना के आप मन ला बता रहे हों। आप मन ला जो आप मन ला हेयर स्टाइल अच्छा लगत होही, आप मन के में जचत होही, वो वाला आप मन ला हेयर स्टाइल कर लो। संगवारी हो, मात्र मोला मेकअप करे में ना मात्र 10 मिनट बस लगिस हे, अउ हे ना बहुत ही सरल और एकदम आसान तरीका से मेकअप आप मन ला बता हों ना। तो संगवारी हो, जो भी मोर पास प्रोडक्ट रहिस हे, वो कुछ भी हैवी वाले प्रोडक्ट नहीं, एकदम नॉर्मल प्रोडक्ट रहिस हे, जो आप मन के पास में आसानी से होही, घर में होही, है ना। तो वीडियो ला बस अतने दूरिया तक रखो। तो संगवारी हो, वीडियो पसंद आ गे होही ते वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो बिल्कुल हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।